मोयाती नज़ीरों कफी नजर मिसले तो नाशद पैदा जाना मोहब्बते बोलून ना सुबहानाल्लाह सुबहानाल्लाह। আমার সাউন্ড কোয়ালিটি অ্যাকচুয়ালি খুবই বসা আছে, আমি খুব দুঃখিত। তারপরেও আমি যতটুকু পারছি টেনে চেষ্টা করছি। একটু মোহব্বতে উচ্চ বাক্যে বলুন না সুবহানাল্লাহ সুবহানাল্লাহ। কালামে আল্লাহ শুনুন। লাময়াতি নজি, শুধু আওয়াজ খোলার জন্য আমি বলছি যেন আওয়াজটা যেন খুলে যায়। লাময়াতি নজি রোকফি নজরন मिसले तो नशद पैदा जाना जगरा जो रे सरसो है तुझको शहे दूसरा जाना अल बहरो अला वल मौजूद मनो बे कसो तो फाहशरबा मझधार में हो या रसूल अल्लाह, मझधार में हो या हबीब अल्लाह, मझधार में हो बिगड़ी है हवा मोरी नैया पार लगा जाना, मोरी नैया पार लगा जाना, लगा जाना, लगा जाना।